तो देख सकत हा, गांव के नाम हे फोकटपारा अउ उरगा, बिलासपुर 75 किलोमीटर फोकटपारा। तो संगवारी हो, सुबह टाइम हो चुके हे। अब हमन यहाँ से निकले के तैयारी करत हन, नाश्ता वगैरह कर चुके हन। अब यहाँ से निकलबो सीधा हमन, क्या बोलथे, कुकदा बर। तो संगवारी हो, एक साली रहिथे मोर, रास्ता में मिली उरगा में, ओकर करा पास 2 मिनट रुकबो, बातचीत करबो, ओकर बाद सीधा चलबो संगवारी हो कुकदा के लिए, ठीक है। देख सकत हा, हमन के बोरिया बिस्तर बंधा चुके हे, एक ठो बहिरी रहे हे गिफ्ट में, तो बहिरी लेके जात हे सबीना हा, है ना। हमर उहाँ नहीं मिले संगवारी हो, है ना। और देख सकत हे, दे हमन की गाड़ी खुशी जो तैयार हो चुके हे। अब एमा जाबो हमन पाँच झन संगवारी हो, काबर आहिल ला भी लेके जात हन, है ना। और मायरा भी तैयार हो चुके हे, ये दे। और हमर गाड़ी रेडी हो चुके हे, देख ले, CG 10 W 7831। Myra तो जा रहे हैं कुकदा, ठीक है, और ये भी जा रही है। क्या नहीं दे रहा है? दे उसको चश्मा दे रे। ओ दे दे। का रोवत हच? काबर रोवत हच? चलो, चलो चलते हैं, हम लोग का गाड़ी पैक हो चुका है। अब यहाँ से निकलेंगे सीधा। तो बिस्मिल्लाह, तो बरकत दे, गाड़ी चालू हो गई संगवारी हो। तो संगवारी हो, हम रेडी हो चुके हैं, अरे जात हैं, लेकिन गाड़ी हमन के बंद हो गई। बने धार रहा पैसा। ठीक है, जात हन बहिनी, अस्सलाम वालेकुम, सलाम भाईजान। तो रेडी हो गए हैं, जात हन अब। तो हमन पाँच झन बैठे हन संगवारी हो, देख सकत ह गाड़ी में ये दे। तो संगवारी हो, हमन निकल चुके हन कहाँ से, भैसमा से, है ना। कुकदा में काफ़ी सारा काम भी है संगवारी हो, तो ज़्यादा रुकत नहीं बनिस। और संगवारी हो, तुमन ला मैं दिखात हूँ एक ठो कौन सा गांव पड़ही ये दे सामने में, कुकरी चोली करके गांव है साली संगवारी हो। ये दे देख सकत ह कुकरी चोली, है ना। तो बहुत बढ़िया सुंदर और ढंग से हमन यहाँ रहेन, होली ला मनाएन संगवारी हो। संगवारी हो, सामने में ना एक वो फाटक के पास वो एक एकर बहन रहिथे क्या, एक मतलब एकर मामा के बेटी संगवारी हो, तो वो ओकर पास मिलबो थोड़ा से। ओकर सीन के बात किया जाए तो इतना सुंदर खूबसूरत रास्ता लगत हे कि मतलब जगह जो है, एकर खातिर काबर ना रोशनी आज एती ले हे संगवारी हो, तो एती ले सुंदर दिखत हे वैसे कैमरा ह, है ना संगवारी हो। यह ओवर ब्रिज है और अभी ये बनत हे, है ना, बने नहीं है। सही में रास्ता खराब भी है और यह गाड़ी घोड़ा बहुत ज़्यादा चलथे संगवारी हो, देख सकत ह आप मन। तो कुछ दूर तक के काम हो चुके हे एखर, अभी एक साइड मिलही संगवारी हो। जो मैं सोचत रहे फाटक बंद मत होए करके, तो फाटक बंद हो गए हे, शायद खुलिस हे अभी संगवारी हो। ठीक है, तो वीडियो ला फाटक है ना संगवारी हो, जब खुलथे ना तब बहुत ज़्यादा भीड़ रहिथे भाई। और उसने कहे मतलब अभी ये मेरा बहुत ज़्यादा भीड़ है, देख सकत ह बस नहाकत हे, गाड़ी नहाकत हे। और मोला वीडियो शूट करे में थोड़ा तकलीफ भी होथे संगवारी हो, बाकी करत हों वीडियो शूट। और पाँच-पाँच छः-छः झन बैठे हैं संगवारी हो, बनत नहीं है गाड़ी में चलात जाना, ये तो हाल है। तो बहुत ज़्यादा ट्रैफिक है, जाम है संगवारी हो, रास्ता ह थोड़ा सा क्लियर होत हे। तो आगे आगे बढ़बो, दिखही धीरे धीरे। ये बोलेरो है, तो ये गीता दीदी, एकर से मिलना है। कैसे जी? खुशी रहा जी। पूरा ममेज कस दिखत हे सही में। कैसे जी? हमन ला होली के पहली आए हन, एक दिन पहले, जेन दिन जलिस तेने दिन। हो, एदरी में कहेंगे। टूरा ला चल कहीं त मैं टीवी देखहूँ कहिस, नहीं जाई। वहाँ घर में है। हैं? तो जेखर से मिलना रहिसे संगवारी हो, हमन यहाँ आ गए हन। और ले न होगे, जात हन जी आज। आए? आबो ने को दिन आऊ। घर में बला कहा थे, जाले आबे कहा थे। कहाँ है एकर पापा त? हैं? चला त। क्या खा रही है बेटा? तो ये शेर का खोपड़ी लगाए हैं और शेर के नाम से सबको डरा रहे हैं बच्चे लोग को भाई, सब डर रहे हैं देखो इनको, है ना? तो अब यहाँ से निकल चुके हैं, है ना, हिताई के पास से। अब चलबो सीधा घर ना। यहाँ अच्छा लगिस, चाय पानी पिएन, अब चलत हन सीधा घर संगवारी हो, ठीक। सब संगवारी हो, सीपत ए मेर ले 59 किलोमीटर है, बिलासपुर से 70 किलोमीटर, देख सकत ह। बाय बाय उरगा भैसमा, बाय बाय। फोकटपारा 5 किलोमीटर संगवारी हो, उरगा है 2 किलोमीटर पीछे। तो चला चलबो आगे सीधा। अब कुदुरमाल आ गए संगवारी हो, अभी यहाँ पहुँचे हन। आगे आओ देखत हन, गाँव बतात हूँ तुमन ला। तो हमन फिर पहुँच गए हसदो नदी, हसदेव नदी। और यहाँ के जो सीन देखा है दे, कुछ तगड़ा ये टाइप के है हसदेव नदी, है ना। तो माशाल्लाह बहुत अच्छा व्यू है, है ना। मारे मामा तो घायल हो जाए। अभी आ गए हैं संगवारी हो हमन कहाँ, बलौदा, ठीक है, बलौदा पहुँच गए हैं। और यहाँ पीबो गन्ना रस, मायरा भी पीही और आहिल भी पीही, ठीक है। ठीक है, तो हमन के गन्ना रस पेरा चुके हैं और ये भाई साहब देत हे हमन ला गन्ना रस, ठीक है, पाइप लगा के। लो, तो मतलब कैसा लग रहा है भाई? अच्छा लगत हे गन्ना रस? कैसा लग रहा है गन्ना रस पीने में? अच्छा लग रहा है? मज़ा आथे ना आप ला जी? मज़ा आ गया ना? तो तरफ सबीना मिर्ची और टमाटर वगैरह कुछ ले बर चल दे रहिसे, तो ओला छोड़ दे रहे हैं संगवारी हो मेरा। ओकर बाद अब सीधा आथे हमन के पास जो गन्ना दुकान है वो मेरा, ठीक है। तो कैसा लग रहा है? अच्छा। अच्छा लगत हे ना? ठीक। तो संगवारी हो गन्ना रस पियत हन, मतलब 15 रुपये में एक गिलास, ठीक है दे, और शांत कर दी पेट ला।